हेलो। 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 हाँ, नमस्ते भाई। हाँ भाई, ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं, तू ठीक सै? अच्छा, के बात कही थी, मैं फोन करया? अच्छा। तो भाई, तेरी मौसी तै बूझूं मैं तो। हाँ, तेरी मौसी तै बात कर लिए, भेज दे तो। आए, किस यार तै बात करण लाग रही सै, हैं? कुण सै तेरा यार, रोज नए नए टोही राखै तू, हैं? शर्म कोनी आवै तन्नै? वो घर का धंधा सो तो सारा पड़्या सै, बर्तन सो जूठे पड़े सै, झाड़ू सो वा पड़ी सै, वो तेरी माँ आण कै करेगी के? माँ, मैं करकै तो आई हूँ काम, बर्तन मांज कै आई हूँ, झाड़ू काढी भी थोड़ी देर होई। तू या मत करे, स्यामी भी बोलण लागी के तू, हैं? या कसर रही थी के? तेरी जबान ने बहुत चलण लागी। करकै आई सूं, मैं झूठ बोलूं सूं बड़ी? वो भांडे पड़े देश बिना के। ठीक सै, कर लूंगी। देखा जा, काम बिना कहे भी कर लिया करे, त्यां का लक्षण सै के ना। खड़ी होके सारे धंधे कर ले। ये राम का बोल लगी। हाँ भाई। ये कौन बोल रही थी? ना, तो कोई मेरे पड़ोस में बोल रही थी, आवाज आ। हाँ, ठीक है, हाँ, मैं ठीक हूँ। ठीक। हेलो। चलना पड़ेगा बाहण कै। किमें न किमें बात। ये बाणी तो दबी दबी बोलै कोनी। सारा घर का काम कर लिया, ठाली बैठी, जा थोड़ा सा राम का नाम ले ले, भजन गा लियो एक आधा। आए शहर रंगीले बाग माए, कृष्ण की बजे बांसुरी, बांसुरी सुणन मेरा जी कर रह्या सै। आए मेरे काम पड़े दो चार, ये मेरी यार। राम राम मौसी। हाँ, राम राम बेटा, राम राम। और ठीक ठाक सो? हाँ, मैं तो ठीक हूँ मौसी। तेरी माँ का के ज्ञान सै बेटा? मेरी माँ तो न्यू है मौसी, बीमार रहवै है। ताम बेरा है, मेरी बेबे ने कोनी बताई? हाँ, बताई तो थी बेटा, फिर मैं कहा थोड़ा बहुत दवाई पानी तो होगी होगी, आराम भी हो गया हो ठीक ठाक? ना, कोनी होया आराम। अच्छा। ओहो, संदीप है? राम राम जी। हाँ, राम राम, सुनाओ। ठीक जी। मेरी बेबे किधर जा रही है मौसी? वो भीतरे काम कुम कर देगी। कोई ऐसा है? मैं बस 2-4 मिनट रही। अच्छा, और सब ठीक ठाक होंगे? हाँ जी। तो चाय पानी पिलाओ माँ। बेटा, ये बाकी बैठे आए सै। अच्छा। और मार दे रुक्का, बहू ने बना देगी चाय। अरे सुना है के? संदीप आ रहा है, चाय बनाइए। हाँ, बनाऊँ। मौसी। हाँ भाई। ना वो तो मैं मेरी बेबे ने ले जाऊँ 5-10 दिन है। मेरी माँ बीमार है। अरे एक दो काम और है। अरे ऊपर तो फिर यार रक्षाबंधन आवा है। बेटा, हाँ। ले काम तो को चालन तेरी बेबे बिना उरे भी। हाँ। माँ आप इसी ये बुढ़ी होगी, वो काम धंधा कोनी वो बने। 5-10 दिन में भेजे दे, बालक से हाँ ले आओ। थारी मर्जी है, मैं तो पूछने की जरूरत सै, बता। बालक ना गुरड़ा लूंगी भाई काम ना, तू ले जा, देखी जाएगी, 5-10 दिन हाँ ले आओगी, या भी इसका भी मन राजी हो जाएगा। ना मौसी, तो आंट का मोल है बे। कोई बात ना, तड़के तड़के सवेरे चले जाइयो आराम से, इब अपना आराम करो जाके। ना जी, इबे जाऊंगा जी मैं। इब? हाँ, मेरी माँ फिर कोई संभाल लिया कोनी ना, दवाई गोली भी देनी पड़े है। या बात तो है। हाँ, काम वाली भी समस्या हो जाए है। चलो देखांगे किते, तेरा भी रिश्ता रास्ता हो जाएगा तो फिर। तो हम सोचते तो कोनी, या बात है। चलो देखांगे कोई ना कोई। चलो कर लो आराम, ये तो है। हाँ, ठीक। ठीक सै, कर लो आराम। अपना काम ऊपर चल रहा है। साढ़े ऐसा कठन दिन रात कोई दिन 5-10 दिन निकल जाएंगे। आ जाएगा सांस इस ढूंढना बीरा पाना किया वो प्रयास कि मैंने लेके आओगी जागी तो हैं और आड़ा टिकट खा सको फोकट में। एक बात तो है माँ, तै भी कति गिरगिट हो रही है, 2 मिनट में किसी, 2 मिनट में किसी, कमाल है भाई। बेटा, लुगाइयां नू ये तो कहा करें, तरिया चरत्तर की हो सै। इन्हें ने तो कहा करें। चलो, मैं करवा दूँ तैयारी फिर। अच्छा, क्यों देखी आपकी? ठीक सै। नाटी है ना? हाँ, कौन नाटी? हाँ, चल जी। पापा बतेरी है करी, करी नहीं बना दो, ना बना, पड़े रहा ससुर। कि मेरी माँ होगा घर में, जाएगी तो क्या होएगी? आए। हाँ माँ। मैं बाहर के सुन के आई सूं लुगाइयां पे? के हो गया? तू उड़ै तेरे बाप कै गई थी, तू उड़ै के करके आई सै? के कर आई? घणी भोली बणन की जरूरत ना सै। तो के कर दिया माँ मन्नै? मन्नै सब बातां का बेरा सै। आगी समझ में? वा जमीन उनका नाम करवाणी तन्नै जरूरी थी? घर नै आई लक्ष्मी कै ठोकर मारी तन्नै। तो माँ, जमीन उनने की थी, उनने के नाम करवा के आऊं, और किस तै भी उनने की सै। अरे क्यों टिक्कड़ पाड़ै सै? तड़कै नै अपणी छोही ले जाओ तो अपणे तो कोनी आवै। घणी स्याणी बोलै सै, थपड़ाई दूंगी तन्नै। अपणी छोरी ले जा। तन्नै नू कोनी म्हारे घर नै आवैं सैं दो आने, हैं? तेरे घर में आवैं थे, अपणी ल्याई क्यों ना? उनकै छोड़णी जरूरी थी। तो माँ, उनने की थी वा जमीन तो। उनने की, तो स्याणी बहुत बोलण लागी। चल, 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 इसी घर भी। चल, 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 पूरी। चल, हम तेरे बारे में, हमारे बारे में नहीं थे। तू भीतर लग पड़ा, चल, चल, चल। माँ, कुआड़ खोल दे, माँ। तेरी अक्कल ठिकाणै आ जाएगी, बताइए। खोल दे माँ। खोल दे माँ। खून पी के गेर राख्या सै, थोड़ी बहुत जमीन लिया और तुम्हारा काम आ गया। माँ, खोल दे। माँ। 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 ऐसा क्या कर दिया? माँ। कुआड़ खोल दे माँ। माँ, परण कित जा है? आके बताऊंगी, सारी बात ना पूछा कर। आके बताऊंगी। देखो, मर्दी मर रहा सै, जिसनै छिक्की तो रोटी दे दी, तै क्या है कमरा में कोई आवा? माँ, मन्नै काढ दे बाहर नै। बाहर नै काढ दे तन्नै, तन्नै घणे सुथरे काम करे सैं ना, जब आ जमीन अपणा नाम करवाया दी तेरा, हैं? तो म्हारे तो मौज हो जाए, माँ, हैं? मन्नै क्यों दी वा जमीन? तेरी इसी अक्कल ठिकाणै लगाऊंगी, एक टीकड़ा दूंगी, ना मरेगी और ना जीवेगी। मर तो जागी, तुम्हारा देवड़े कर देंगे। आगी समझ में? और यो टीकड़ा ले और खा ले। माँ, मैं बाहर निकलूंगी मैं। और ऐसा माँ, चल एक और मैं। ऐसा माँ आई। अर थोड़ी बहुत अक्कल आ गई हो ना, तो आई बीजा की जमीन करवा के उनका नाम और तेरा नाम करवाया। और तेरी फिर खूब मौज रखूंगी, बढ़िया बढ़िया खुआऊंगी। ले, ये टीकड़ा खा ले। करे सै माँ, माँ। इसी समझदार हो ना, तो सारी जमीन नाम करवा के ना, उन आली मतलब की मैंने लेके आवर। अर आड़ै तन्नै राज करवाऊं अर खूब बढ़िया पढ़ाऊं अर खूब बढ़िया खुआऊं अर तन्नै चूरमे दूं अर। अरे वे सुक्के टीकड़े खा, जिब तेरी अक्कल ठिकाणै नहीं आवै। अच्छा, अर तेरी अक्कल ठिकाणै आ जाए ना, जिब मन्नै बता दिए। अरे पड़ी रही है। मेरे भाई के एक एक किल्ला नाम आवे है, मैं उसका मुंह किस तरह पूछ दूं? अर इनकी बेटी न्यू करे तो ये होण देंगे? यो गलत काम तो मैं कोनी करूं, मेरे गैल कुछ भी कर लेंगे। भाई रे। सुपना आया बुरा वा। अर यो भी बाहण के बारे में। मन्ने जाणा पड़ेगा। भगवान, मेरे भाई ने ठीक राखिए, इनके जुल्म तो मैं सह लूंगी, ठीक राखिए। बेटा, के पूछेगा, के बहू बहू हो रही है तेरे, ये इतनी अच्छी ना है। ईब के हो गया? के हो गया? इसने तो अपने घर इतना बड़ा धोखा कर दिया बेटा, बहुत बड़ा। धोखा कर दिया? हाँ, बहुत चालू बहू सै यार। ये पाछे से क्या घरां कोनी गई थी के? हाँ। और इसका बट्टवा जमीन और इसका नाम थी। हाँ। या सारी जमीन आपका बाप ने कह के ना के भाइयां का नाम करवाया ही। नाम कराई? हाँ। तो इसने मेरा जिक्र भी कोनी कराई इतनी? अरे तेरा जिकरा करा, ठीक ना, ना मेरा जिकरा करया। मतलब कि पड़ोसन बता थी, इनका गांव की सै एक। हाँ, वा काली। हाँ, वा सुमित्रा, वा बतावै थी, बोली, हमने बेरा सै के ना, या तो बोले जमीन उनका नाम करवाया ही। इसने दिमाग खराब कर दिया, सै कड़ै? गेर दी, मतलब, ठा के इस कोठड़ा का रोक दी। कोठड़ा में रोक दी? हाँ, जिब उसकी अक्ल ठिकाणा होगी ना बेटा, जिब काढूं, तो काढूं कोनी। हाँ, जब वा जमीन अपना लिया होगी, तो अपने तो ठाठ ना हो जाएंगे। ठाठ के, मन्ने तो काम भी उसके भरोसे बैठा था, मैं देखा काम चल जाएगा, चल जाएगा। कुकर न कुकर इसकी जमीन ना बेच के ये मकान सा बना लेंगे थोड़ा, और कोई काम धंधा बढ़िया खोल लेगा। दिमाग खराब कर दिया इस लोगों ने। शायद तो खुलेगा। और फिर इसका बाटा है कि चाहे उन्हें देखी क्यों आई भाई? मेरा मुंह भी कोनी फूक्या है। बहुत चालाक सै बेटा या, या कोनी हाथ आवा अपने। और तू न्यू काम कर, घणी इसकी गौर करण की, मेर करण की कर दे टाल, इसने मैं संभालूंगी। गौर, गौर की इसकी दही मांगने लगी मसाला, और मैं मसाला दूं उसने। हाँ, और ठीक सै। हाँ, नहीं बदले ना, अक मैं जमीन मेरे नाम उल्टी करवा के आऊंगी, इतना पैंडा ना छोड़िए, और जीत ना मार दिए बेटा। जीत है, बस मैंने को जान दे माँ, रोटी पाछे खाऊंगा। रोटी पाछे खाऊंगा। हाँ, सुथरी संभालिए, कदे पिटण का नाम भी हो जा। बाला, कदे बहू को घणी चोट मार के एक बार जाके देखना तो चाहिए, पर थोड़ी सी बार अच्छी छेत लेगा ना, जिब छुटवाऊंगी, तब छुटवाऊं कोनी। चल देख तो कदे घणी चोट की गेर दी, और घणा बड़ा काम बच गया। देखना तो पड़ेगा, तीन घणा छो में गया है, और छोरा का छोकरा। दिमाग खराब कर रखा है। तेरी यही सजा है, इसका मैं पड़ी रह। कदे घणी मार यार बेटा। हाँ। बहू कतन घणी तो नहीं मार दी सै। या कोनी मरे, चाहे कितनी मार लो इसके। अरे तू जीत तो ना मारे आस है। हाँ जीत है, या मरे सै के? या कोनी मरे। ये मैं चाहे भूखी थी साई सै। पड़ी रहने दे इसने। ये फिर तो सांस पर लाग इसकी यही सजा, माँ चल। रोटी खा ले। नू ये देखण आई थी, कदे घणी मार दे, अर ले कर जा दी, फिर 10 सांस पर लागी तो मुश्किल हो जाएगी। माँ, जब तक इसका कोई इंतजाम नहीं होगा ना, इतना रोटी के गलत नहीं उतरेगी। बेटा, के करेगा तू, वो तो मन्ने बता दे। मेरे दिमाग में एक बात आ रही है। के आ रही है, बता। क्यों ना इसने करता काम इसका। बेटा, जो काम छोटा ना सै, अर जैसा नू से न कर देगा, तेरी तो हो जाएगी जेल, और म्हारा छाती पीट पीट मर जाएगी। तो इसका कराएंगे बे, मैं तो इस्से की आस देख रहा था, एक छोटा ए टुकड़ा था, इसका भाई वो आ जाए बस, और इसका करूंगा के मैं? अरे वो तो बेटा तू कह तो ठीक ए सै, तन्ने मैं फेर ब्याह लेगी। या तो बोझ सै मेरे ऊपर, कोनी पाली जा मेरे पे। काम की कोनी यार, इन्हें तो 2.5 सेर पक्का तो खाण नै चाहिए, हैं? घड़ी घड़ी मेकअप करना चाहिए, छुट्टी के रुपये लगवावै सै, वापस के जाणा है कोनी, भूखा ना होगा घर की सै, वो भी कराए चाहिए इसका। दिमाग की होगी, बताइए माँ, मैं लाइट है ठीक से। काम कर। हाँ। वो कट्टे देखी आए। किते किते हो गए, दुनिया का रोज उनको जैसे उड़ै सिलेंडर पाट गया, उड़ै यो हो गया, उड़ै यो हो गया, हम भी कह जाएंगे सिलेंडर पाट गया भाई। लोग रोज ये बात हाँ, सुना। ठीक है, सिलेंडर की सुना। और एक टीवियां में देखण लाग रही। न्यू एक और वो पाट गया भाई सिलेंडर। और रोटी खावांगे, आके पहले यो काम करते हैं। पहले कर ना, पाछै माँ बेटा आराम से खावांगे। चल। और फिर ठाकी सुने को ना। अच्छा, आराम से रोटी खावांगे। जिब्बे घर के वो तब करेगी, कि रात कटेगी, न्यू के रोटी खाओ। आ गए तुम? हो गया विश्वास मेरे पे तुमने? तेरे पे मन्ने पूरा विश्वास हो गया। और इस घर में है, तेरा दाना पानी हो गया खत्म। आज था आखिरी। अरे तू मरण खत्म हो गया यार। छोड़ दो। मार, मार, मार। दो। मार, छोड़ दो, पकड़। हाथ पकड़ इसकी। पकड़ के क्या? खड़ी हो बाहर। मन्ने बेरा था, तम मेरी बाहण गेल यो अत्याचार करो हो, मारपीट। अरे बुढ़ड़ी, ये खड़ी खड़ी के देखे है? अरे दान दर पड़ रहे हैं। अरे यो पाप करा तू। संदीप, हैं? मेरी बात सुन, आराम से बोल। बात सुन रखी है। सुन ले, एक बार पड़ोसी सुन लेंगे। मेरी बात सुन। पड़ोसी मेरा कौन तेरा? अरे मेरी बात सुन। या है, तेरे तो पहले बताई थी ना, या घर छोड़ के चली गई, घर छोड़ के चली गई थी। या भाई इब का आई ना, हमने जिद रोकी थी कमरे में। लगाम, जीभ ने काट लूंगा नी। मेरी बात पे हमने पूरा विश्वास है, ऐसा काम नहीं कर रहा है। ठीक सै। हमने बुरी कोनी लागती। बुरी लागत है जो मारपीट कर ला रहा था मैं। माँ समझा नी इसने। के समझाऊंगी? के समझाऊं? ले मैं समझाऊंगा। तेरा कौन ब्याह था? अनपढ़ को ना, बुड्ढा ना, 60 साल का ना। मेरी बाहण की तेरी जोड़ी देख। हैं? और म्हारे बुड्ढे की आंख मच गई। इसने कौन ब्याह था? तो तेरी देख, तेरे डाढ़ी देख कोडड़, सर के धोले बाल। हांडर में। संदीप, विश्वास कर भाई म्हारा। तारे पर विश्वास कोनी, तारे पर के इस गाम में जमा गंदे आदमी, बेवते आदमी कोनी। के संदीप, ये तो कुछ नहीं कह देगा। ठीक है, या मेरे धर्म की माँ है। तन्ने तेरा भाई तो मारया ना, दुख कोनी मानता, पर बाहण गेल ये करे ना ये पाप, इनका दुख हुआ बाहण है। जे धर्म की माँ थी तेरी, तो तन्ने भी बेटी मानना रे। तेरे गेल ये पाप कोनी करे रे। या इनकी समझ है संदीप। अरे मैंने ना अपने गांव में फोन कर दिया है, अरे पुलिस लेके आओगे, अरे बाबू राव है। अरे बात सुन ले, बुढ़ड़ी चाकी पे स्वागत जेल में। ना बेटा, ऐसा काम ना करिए। दोनों जने चलिए बे। ये चुप रहेगा तू? चुप तो ही नहीं, सबक मैं सिखाऊंगा बे। सिखाएगा सब, तू बात लेके उतर, ठीक सै। इब कोनी जाऊंगे, बाहर न लेके जाऊंगा इनने जेल में। तो हम रोवांगे इनके थोड़ा। माफ कर दे, मैं माँ की बात में आ गया था, माफ कर दे मुझे। कोई ना। आज माफी मांगा तू, निकल तो माफी मांग कर कह दूं, ये गलत काम ना करो रे। भाई, उन्हें संदीप, उन्हें रोक दे, नहीं हमारे हाथ जोड़ के प्रार्थना करूँ भाई, रोकवा दे उन्हें। चल, रोक दूंगा मैं। हमारा जुलूस निकल जाए निगाह में। बस बेटा, बहुत मेरे बुद्धि खराब हो गई थी मेरी। हेलो चाचा, आइयो ना, रहने दो, बाहर का कोई ना, कर दिया मना, छोड़ दे डाला यो। मानना है तो ये गलती सी। ना, ना, कोई ना, मान गए, आगे करेंगे जब देख लेंगे फिर। हाँ, ठीक सै तो चाचा। तेरे घर जा तो रोक दिया, आगे नहीं रोकूंगा। आगे तो कोई शिकायत नहीं है हमारी। अरे देख लिए, मौसी। बेटा, मेरी बेटी से मांग तू कोई अरे देख लिया कर मेरी बाहण ने थारे ऊपर दया, ये तो मैंने कोनी दया करी। आप पिछाण नहीं पाए इसमें। हम समझ नहीं पाए। बस अंधे हुए थे। तम इंसान ने इंसान कोनी समझते। आप तो फालतू किसे ना समझ देता मैं। ये हमारा अक्ल लग गई। संदीप, अक्कल लग गई। अक्कल लग गई? तो इन देखणियां नै और बता दो, थारा आला काम और भाई नहीं करे किसे बाहण बेटी के लिए। भाइयों, सारे दर्शकों नै पहले तो म्हारी राम राम। राम राम भाई। मैं एक बात कहना चाहूँ कि जिस प्रकार तै म्हारी अच्छी गृहस्थी चालण लाग रही थी, हमने इसकी जमीन का लोभ कर लिया कि आपके घर में जमीन आपके भाई का नाम क्यों करवा के, इस बात का हमारा दुख हो गया। हालांकि जमीन तो उन्हीं की है, उसके भाई की है। उस लालच में आके हमने देख कितने अंधे हो गए, कितना क्रोधवश हो गया हमने, मेरी घरआली नै मारण के ऊपर भी उतरया। भाई, ये धन का लालच है ना, दूसरे धन का लालच कदे नहीं करना चाहिए भाई। और अपना जो कमाया हुआ है, उससे के ऊपर ध्यान लगाना चाहिए। बस हम इतनी ही कहना चाहूँ। हाँ। और म्हारा नाटक में कोई छोटी मोटी किमे कमी कामी लागे तो भाई हमने कमेंट्स करके न लिख के न बता दियो, हम सुधारने की कोशिश जरूर करांगे, हैं। और जय हरियाणा। जय।